Osmania University Joint Action Committee, who have been taken in for questioning in connection with the vandalism caused outside Allu Arjun's residence, have now been granted bail. Protests erupted outside the Telugu superstar's residence in Hyderabad in Jubilee Hills on Sunday after a woman died and her son sustained critical injuries in a stampede at a theatre during the premiere of his latest movie Pushpa 2 The Rule. The agitators, reportedly members of the Osmania University Joint Action Committee, vandalized flower pots, threw tomatoes outside actors' home, and protesters jumped over the boundary wall of the actors' property, shouted slogan and left behind a placard accusing the film industry of profiting while endangering the lives of fans. The demonstrators have and were in fact later arrested by the police. Taking to the platform X, Telangana Chief Minister wrote that I condemn the attack on homes of film celebrities. I am directing the state DGP and City Police Commissioner to take strict action regarding law and order. No laxity will be tolerated in this regard. Senior officials should take precautions to prevent police personnel who are not involved in the Sandhya Theatre incident from responding. And reacting to the incident, Allu Arjun's father, Allu Arvind, spoke to the media and said that no one should encourage incidents like these. మా ఇంటి బయట జరిగింది అంతా చూశారు మీరు. కానీ ప్రస్తుతం మేము సంయమనం పాటించాల్సిన సమయం. మేము దేనికి రియాక్ట్ అవ్వకూడదు ప్రస్తుతం అవి చూసి. బట్ పోలీసులు వచ్చారు, వారిని తీసుకెళ్లారు, కేసు పెట్టారు. ఇవన్నీ ఇక్కడికి ఎవరైనా గొడవ చేయడానికి వస్తే పోలీసులు తీసుకువెళ్ళిపోవడం రెడీగానే ఉన్నారు. కనుక ఇటువంటి ఎవరు ఎంకరేజ్ చేయకూడదు. అయినా నేను చెప్పేది ఏంటంటే, మేము ఇప్పుడు దాని మీద రియాక్ట్ అవ్వడం కానీ, ఈ మీడియా మీరు వచ్చారు కదా అని ఏదో మాట్లాడడం కానీ జరగదు. మేము ఇప్పుడు సంయమనం పాటించాల్సిన సమయం, అందుకని అదే పాటిస్తున్నాము. దయచేసి లా ఇట్ విల్ టేక్ ఇట్స్ ఓన్ కోర్స్. వాళ్ళందరినీ తీసుకుని వెళ్ళారు, కేసు పెట్టారు. My colleague Noor Mohammed joining us with the latest. Noor, it does look like people who were involved in that vandalism have now been granted bail. Could you take us through what really transpired outside Allu Arjun's home? What's in the CCTV footage and what happened to those who were involved in that vandalism? देखिए, अब यहाँ सवाल ये पैदा होता है कि हैदराबाद पुलिस पहले दिन से कह रही थी कि कहीं ना कहीं अल्लू अर्जुन और उसकी सिक्योरिटी जो है और संध्या टैक्सीज के जो मैनेजमेंट है उनकी गलती, उनकी लापरवाही की वजह से ये पूरा हादसा हुआ था। देखिए, एक दूसरे पर आरोप लगाते रहे, बीच में सरकार भी आ गई। सरकार ने पूरा मामला खुलकर कहा कि कहां पे क्या गलती हुई थी, किससे क्या चोट हुई थी। मगर हैदराबाद पुलिस कल बाकायदा उन्होंने सीसीटीवी फुटेज तमाम के 10,000 सीसीटीवी फुटेज खंगालने के बाद पूरे एविडेंस उन्होंने इकट्ठा किया और मीडिया के सामने रख दिया। देखिए, हैदराबाद पुलिस कह रही है कि अगर अल्लू अर्जुन वहां पर नहीं आते थे, अगर जिस तरह से हमने पुलिस की तरफ से जो परमिशन कैंसिल किया था, अगर वो परमिशन के बेसिस पर अगर अल्लू अर्जुन नहीं आते तो शायद ये हादसा नहीं होता था। देखिए, पहले पुलिस जाती है, अल्लू अर्जुन से बात करने की कोशिश करती है, उनका मैनेजमेंट और उनके जो भी बाउंसर और बॉडीगार्ड थे उनको पुलिस से बात करने का मौका नहीं देती। उनके मैनेजर तक पुलिस से बात बताती है कि जिस तरह के हालात बाहर चल रहे हैं वो पूरा का पूरा मैनेजर को बताते हैं। मैनेजर ने अल्लू अर्जुन को बताया नहीं बताया, अभी इसके बारे में खुलकर कोई सामने खुलासा नहीं हुआ है। मगर जिस तरह से आखिरी में ताकत के बलबूते पर हैदराबाद पुलिस अल्लू अर्जुन को और उसकी फैमिली को लेकर बाहर निकल जाती है। उस सीसीटीवी फुटेज के अंदर यही बता रही है कि पुलिस हमने कई मर्तबा अल्लू अर्जुन से बात करने की कोशिश की, अल्लू अर्जुन के लोगों ने हमारे बात वहां तक पहुंचने का मौका नहीं दिया। मगर जिस तरह के हालात लॉ एंड ऑर्डर सिचुएशन जो बिगड़ते जा रहा था, उसके पेश नजर हमने अल्लू अर्जुन को ये बाहर निकाल के और उनको ये कह दिया कि आप यहाँ से निकल के चले जाओ, वरना यहाँ पे लॉ एंड ऑर्डर का सिचुएशन खराब होगा, वरना हम तुम्हें अरेस्ट करना पड़ेगा। ये सीसीटीवी पूरे आधार जो एविडेंस हैदराबाद पुलिस के पास थे उन्होंने मीडिया के सामने रखा है। देखिए, अब सबसे बड़ी बात यह है कि अल्लू अर्जुन के जो घर के आसपास जितने भी रास्ते थे तमाम सड़कें बंद कर दी गई है, हाई सिक्योरिटी लगा दी गई है। अल्लू अर्जुन के घर के आसपास भी बहुत पुलिस के बल भर दिए गए हैं। रात भर पुलिस वहां पे बार-बार पेट्रोलिंग करते रही।